जमोरिन जोहार। निमन एन ओन्टे कत्था तेंगा लगदन। एन ओन्टे छोटे बड़ा घटना, एन ओन्टे कुक्कोस गने नखरकन, अदिन तेंगा लगदन। उन्दुल एन ओन्टे पद्दा केरका रहचकन। तो असन ओन्टे एंग्है कुक्कोस ती एन्नेम कत्था कत्था नू ओन्टे कत्था मंजा केरा बा। आ कुक्कोसिन बाचकन कि बाबू, नीन लुरकुड़िया कादय का मला? आस बाचस कि लुरकुड़िया काना ती का फायदा रई, एन लुरकुड़िया मा कादन। तो एन ख़द्दासिन अख़दन एन। तो आसिन एन ई बग्गे हूँ बाचकन कि बाबू, नीन लुरकुड़िया गा मा कादय, चलो ठीक रई। लेकिन नीन एड़पा नू रअदय कि हूँ एड़पा ता नलखन मा नन्दय। आयो बाबर का एड़पा तार एन्दरा बअनर अदिन हूँ मा मेन्दय। एक तो नीन निंग्है आयो बाबर ही पेसका नलखन मा नन्दय। एड़पा नू हूँ नीन संगरा उंगरा एन्दरा हूँ मा चिअदय। कम से कम नीन लुरकुड़िया तो काले पाकेस। लुरकुड़िया काना होले असन एन्दराम मला एन्दराम नीन मानिम सिखरे पाकेस। ख़ने आ ख़द्दस एंगन एन्दरा बअस, अरे दादा, एन लुरकुड़िया कालोन अत्तु ती एन्दरा फायदा मनो? ढेर बग्गे आलर गा लुरकुड़िया कानर की आर एन्दरा लुरकुड़िया केरर की एन्दरा उखड़ाचर। एन्ने बेसे आस कत्था कमदस। ख़ने एन सोचकन बा कि शायद ख़द्दस सोचआ लगदस एन ख़ान एन्ने। लेकिन एन निमन एन तेंगा लगदन कि लुरकुड़िया कालोर मला, चाहे तो नीम एकअम हूँ लुरकुड़िया काला, एकअम मीडियम ता लुरकुड़िया नू काला। नीम असन मानिम ओन्टे चीज निम्है का ओर्मा आलर ही लुरकुड़िया काना ती ओन्टा चीज विकसित मनी। आद हिके आलर ही सोचना बुझुरना, तर्क क्षमता का सामाजिकता, नैतिकता गुट्ठी बअनर मला, बहुत सारा चीज आलर ही जे बौद्धिक विकास मनी मला, आद लुरकुड़िया नू मनी। औंगे एन बअदन कि कम से कम लुरकुड़िया काना हेके जब तक कि समय रई, और आलर गे असन जे भी पढ़ना, लिखना, सिखरना का जे भी नैतिकता ही कत्था, सामाजिकता ही कत्था, वैज्ञानिक कत्था का मैथमेटिक्स गुट्ठी, एन्दरा एन्दरा जे भी सिखाबअनर, आ कत्थन लुरकुड़िया नू कालर की सिखरना हेके। अगर ख़द्दर लुरकुड़िया मा कानर मला, ख़ने एड़पा तर गे बहुत कोहाँ ओन्टे समस्या बरई काली बा, टेंशन नू रअनर एड़पा ता आलर। एड़पा ता आलर सोचनर कि ख़द्दर एम्है कत्थन मा मेन्नर, एन्ने गुट्ठी बअनर। तो इन्नल ता पुना पुना नौजवान आलर एन्ने इरा मेन बअदन एन कि एड़पा नू नीम अगर नलख मा हूँ नन्दर मला, कम से कम नीम लुरकुड़िया काला। एकसन की मुर अदर नीम हेद्दे ता लुरकुड़िया नू नीम मानिम काला, और एकासे निम्है उम्मर रई अन्नेम कोहाँ लुरकुड़िया गुट्ठी हूँ नीम केर्रे एरा। और निमा गे पता लग्गो कि लुरकुड़िया नू बढ़िया कत्था सिखाबअनर। और असन लुरकुड़िया काना ती निम्है बौद्धिक विकास, निम्है बुद्धि ही विकास मानिम मनो। और एका उल्ला नीम लुरकुड़िया नू अम्बोर मला, उल्ला नीम सोचोर कि दुनिया वास्तव नू कुछ अलग रई। तो लुरकुड़िया केरका ख़द्दर ही और लुरकुड़िया मा केरका ख़द्दर ही सोचना ही जे तरीका रई, सोचना ही जे दायरा रई, आद बहुत फर्क पड़ा रई। औंगे नमा गे पद्दा ता माहौल डन हूँ एरना रई कि पद्दा ता माहौल नू पढ़ाई लिखाई ही माहौल रई का मल्ला। का पद्दा नू नम्है खाली झारा दारू ओन्ना मोख़ना, नालना पाड़ना, बेंजा बाही, एन्ने एकला निंग्है माहौल रई। होले पद्दा ता माहौल गा एराम लगदत नाम कि पद्दा ता माहौल एकासे बिगड़ार की केरकी रई अक्कुन। और पद्दा ता माहौल बिगड़ार की रई, होले अदिन बिगड़ाचाने तहें, नाम ही बिगड़ाचका रअदत। तो कमना ही जिम्मेदारी नेखा हिके? पद्दा ता माहौल नन कमना ही जिम्मेदारी नम्है दिम हिके। औंगे नमा गे जितना भी अक्कुन खास करके आदिवासी आलर गे, चाहे तो जितना भी पद्दा देहात नू रअनर एन्नेर गे, कम से कम पढ़ाई लिखाई नन्ना दिम हिके। दूसरा नलख नन्ना पोल्ला लगदत अन्नु हूँ समय रअते नमा गे पढ़ना लिखना हिके। और अगर नाम पढ़ोत लिखोत होले नमा गे एक तो व्यक्तिगत हूँ फायदा मनो, और व्यक्तिगत फायदा मनर की समाज ता आलर गे हूँ फायदा मनो। और जे कत्थन बुझुरना रई नमा गे, अदिन नाम आसानी ती बुझुरआ हूँ ओंगदत। तो जे भी आलर एंग्है वीडियो नू एरा लगदर, कम से कम सोचके और विचार ननके, अरा कमेंट ननर होले बढ़िया मनो। और निम्है कमेंट एन उर्मी चीजन एन पढ़दन और सोचदन एन। औंगे नीम लाइक नन्दर, कमेंट नन्दर, शेयर नन्दर, जितना भी नीम नन्दर, जमुरिन एन धइन बअदन। तो एंग्है वीडियो नू अक्कुन एन इसन मुंजुदन, बग्गेन मा बअदन, बग्गे बओन होले दुख लग्गो कालो। औंगे एन ठौकम बअर की इसन एंग्है कत्थन मुंजुदन, जमारिन जोहार अरा धइन।